বেশি দিন পরে আজি মুখে খেবায় মিললা সুজি পালক কাଣା লাগুছে হো ই সুজি পালক। জুয়ার মা মানিক সরি কেনতা অছন সবে ঘরে প্লাস্टर কাম চালিছে সেদিকে জানকে বেল কে চলাবাকে পড়ছি দেখুছ ইয়াড়ে বেল চলা কাম भी চালিছে সেটা প্লাস্टर মধ্যে ঘরে কাম চালুছে ই ভাজি কে বুনলা বেলে ছোট টাইমে জানকে কুগরা আন্তারে কড়িতলা যে নেই কহনা এসে যত্না যত্নি কলা কে পেন মুনা দেওয়া কে পুরা ভাজি শাক পুরা মস্ত দিচ্ছে জানকে দেখি মধ্যে পারুথিব কোনসি খত এ পতে নেই পকাবার জানকে এই ভাজি শাক নে জানকে পুরা ভাল দিচ্ছে টকা 500 খরচা করে কিনা জানকে বুনা বুনি করিথিনু সব জাল পাল ঘিনি কিনা তো মিনিমাম টকা 2-3 হাজার ভারবা বিকাবুই কলে বাজার নে কালকে ডোঙ্গা बोला बड़ा बोले कि ना जानली यार मैं फूल तोली असली फूल गज के हेले फूल गजे छुचा एर्रा फूल ही फुटला আছে গোটে भी मैं फूल नहीं फुटला काना करबी जेंतारी मगे फूल दरकार আছে भाई तो सेतिका मुई ए एर्रा फूल के तोलुचे नेबी ए डोंगा डो बनेबी बोली किना इटा हमें आसीचु डोंगा बोला वाला ये आम जोर के सबु तो आगे पले आसी किना गोड बुड गादी को जानका पूजा पाठ मदे करि साले ना मुई ही सब ठारू लास्ट के असली एबे आसुचे जानके उठी किना क्या करबो भाई बेसी बेल सोई देली सब लो आक्तेरी आसी किना गादा गुदी करे किना धूपकाठी जले किना पूजा पाठ सब करि सालना मके ही लास्ट के करवा पड़वा ए पूजा घर के आसी कर देखली जे आड़े सुजी पालो घाटुचन तो भजा भुजी काम सेवन करूचत ना लके मुई तो एबे आसुचे गादी गुदा को ठंडा तो बहुत लागुचे सेतिका चुइल पाके मुई पले आसली जे तब्बा लागी सानटा छुआ मनके डाकी ना खेबा के देले लके हमके बेसी खुशी लागसी कि जे कि सानटा मनके देले ला भगवान के देला पर मके लागसी मुई तो चालली भाई सुजी पालो खेबा लागी आमर ई मिनी ब्लॉगटा भल लागिते लाइक सब्सक्राइब एवं कमेंट निहाती करबो ता संग संग फॉलो भी कर दबो सब लोग के मो तरफ धन्यवाद।